कृष्ण भगवान, तोर आज मैं हा कुछु गलत नी करे हों, त तैं मोर आज सगा ला खपो देबे। आज सगा देखे अवइया हे, काबर के मोर शादी नहीं हो पात हे, त तोर करा मैं आए हों, ककरो कछु नहीं बिगाड़े हों कृष्ण भगवान, ए त आपके सगा ला मोर खपो देबे तैं हा, कुछु भी हाल में तैं खपो देबे। भैया गा, भैया गा। हर चुप ना रे, का होगे तोला? सगा मन अवइया हे, जल्दी चल। ओ दे, ओ दे, ओ दे। हे कृष्ण भगवान, तोर पाँव परत हों मैं, आज मोर सगा ला तैं खपो देबे। अब मैं जात हों तोर दरबार में, खाली हाथ झन भेजबे मोला। जय कृष्ण भगवान। चल जल्दी चल रे, चल रे। आ गे भैया, सगा पहुना मन आ गे हे। सगा आगे कहत हे, त मोला जाए बर परत हे जल्दी। पहिली सगा आइस, तेला मनोज ले गे। अब अभी सगा हे, तेला तैं झन ले जाबे रे, तोर डर हे मोला जाने। ले चल, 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 घर जाबो, चल। C, C for cat, cat माने बिलई। D, D for dog, dog माने कुकुर। E, E for elephant, elephant माने हाथी। काका, काका, महू ला मिक्सचर दे ना। तोर बर नोहय रे। दे ना गा। तोर बर नोहय ना, सगा मन बर हे ना। दे ना गा। देख, सब मिक्सचर ला गिरा दे हे ना। कइसा लइका पैदा करे हस यार। कैसा कोदू आदमी है यार। कछु नहीं हो बेटा, रपोट ले रे, पहुना मन तो खाही, खाही त हमन ला का करे बर हे? हाँ? अरे आवा ना रे, साला हो कहाँ मर गया रे? सगा पहुना मन भाग जाही त यही हरे। साला हो कति कति गए हो। हाँ बाबू। अरे आ लो, आ लो। अगोर बे, अगोर बे। बाबू, का हो गया? आगे ना, आगे ना, आगे। हाँ बाबू। कहाँ गए रे? सगा पहुना हे तोला देखे मा। हाँ। त तैं अइसने करबे का बेटा का? ए दे तो आगेन बाबू। अब पहुना भाग जाही त कइसे करबो? अरे काला पहिरे हस रे? रोंगहा मुँह ला पहिरे, थोकन बने वाला पहिर ले रे। ए दादा, ए बाबू। तो ज्यादा सुघर ना दिखा तो। ले, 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 का होगे बाबू, कहूँ नहीं, देवइया दे देथे, कसनो भी पहिरे रह बेटा। ले ले तो ठीक है भाई, जवाई। इहा मोर लइका सगा मा देख ले रहा। कइसे जी, कतका पढ़े हस त बता तो। मैं हा एको कानी नहीं पढ़े हूँ गा। एमए बीए तो करे होबे? नहीं पढ़े हे कुछु। तभो ले पांचवी, 10वीं, आठवीं, पहली तो पढ़े होही। कुछु नहीं पढ़े हे। भैंसा चरवा रहे, वो देहे के मन होही त बतावा। तभो ले कछु तो पढ़े होबे बेटा। ए बाबा, तैं ह बता ना गा। अरे मैं तो बता दो रे बेटा रे, कुछु नहीं पढ़े हो, भैंसा चरवा रहे कहा दो। तुहाँ देहे के मन होही लाल जी को कर देवा, लइका ला देख के। तो सोच करके खपो दे बाबा, तोर पाँव परत हूँ मैं, हाँ। खपोहूँ बेटा, तो चिंता झन कर। ए ह कोन दाऊ ए? ए ह मंझला बेटा हे मोर। त ए ह काय करथे तेला त बतावा। ए ह स्कूल के शिक्षक निम हे। ए बहुत दूर म रिहिसे त 10,000 रुपया दे के ओला ट्रांसफर करवा के लाने हों। एकरे बर देबो त हमर बेटी ल भई देता। अरे तुमन के आँखी नहीं हे। एका तो लइका हो गे हे, तेला देबो कथा। अब उल्टा के पुल्टा बढ़िया लइका ल तुमन छोड़ देथा। अबे लइका हो गे, तेला देबो कथा। ए ह कोन दाऊ ए? ए ह मोर छोटे बेटा ए। त ए ह काय करथे, तिहू ला तो बता दो। अरे, यह स्कूल के चपरासी हे। त एकरे बर देबो हमर नोनी ला। हाँ, हाँ, ठीक तो कहा था। काम करे के बात ल करा, जे लइका बर हमन मांगत हन, ते लइका ला तो देना होही त देवा। हमन नहीं देवन, हमर लइका ला अनपढ़ बर हमन नहीं देवन, 10वीं पढ़े, 10वीं मोर बेटी हे। जे बेटा बर देना हे, ते बेटा ला देवा, वो ह 50 एकड़ के मालिक हे, अब 25 ठन भैंस हे, ओही मन के हो रोजगारी धंधा करथे, दूध दही बेच के, त तुमन नौकरिहा खोजत हा, जावा तो कतना नौकरिहा ला पइहा था, मोर एक ठा भैंस के पूर्ति नहीं हे। चला जी, हमन नहीं देन अइसना हमर लइका ला। चला, चला। जा, अरे जा, अम्मट ला छोड़ के चुरुक मनी पान बेटा कबे। जा, जा। ए बाबू, त बिगाड़ दे मोर सगा ल तैं हा। कसनो करके रोके नहीं रहते गा। आई। अरे वो ह कहाँ जाही रे? त काबर रोवत ह तो किंदर के आही। पहले तो, पहली सगा आइस, तेला मनोज ह लेगे, दूसरी सगा आइस, तेला एकर में मांगत हे। बड़ा समस्या हे मोर तो, मैं जात हों। अरे कहाँ जाबे, मैं तो रे। मैं जात हों, नहीं रुकों मैं। मैं नहीं रहूँ घर में मैं हा। काबर नहीं रहबे, डौकी नहीं पा सकता? हाँ, मैं नहीं रहूँ, काबर के मैं मुंबई में बढ़िया बढ़िया। मोय आनी बानी के डौकी नान दूँ। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं रहूँ, मैं जात हूँ मुंबई। मैं जात हूँ, मैं नहीं रहूँ, मैं जात हूँ। देखा तो हो सीधा तो सुनसान। जान दे साला ला, मारही भूखन रखो, अपने बनाही घर। भैया सीतो चल दिस काय रे? ओसने लागत हे रे। खुशी के बेरा म रानी। रोक लेवा ना तुमन, देखा था। एतके झन देखा था, रोके के हिम्मत नहीं है ककरो। जात हूँ मैं, नहीं रहूँ तुम्हरे के घर में, मुंबई जात हूँ मैं सीधा। कहाँ जाबे रे राजू? बड़ा लपर लपर रेंगत हस। तुमन ला काहीं करे बर हे बे? मैं कहूँ कती जाऊँ, तुमन ला का करे बर हे? अरे कहाँ जात हस रे राजू? तुमन ला फिर का करे बर हे? मैं कहत हूँ ना, मैं नहीं जात हूँ कहूँ कती। हमन ला कइसे काहीं नहीं करना हे, गाँव घर के आदमी पार पड़ोस के कहूँ कती जाबे त हमन ला लागही नहीं। सुने हो त तोर घर म सगा आय रिहिस हे, त तोर बर आय रिहिस हे, त तोर भाई बर मांग लिस। मैं मुंबई जात हूँ बे, वो ककरो बर मांगे हे, तुमन ला का करे बर हे? मैं जात हूँ, इतना बात हे त सुन, मैं लेके आहूँ वाले बढ़िया वाला टूरी, अउ तुमन के आँखी में तुमन देखत रह जइहा, जात हूँ मैं। जा, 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 टूरी नानबे त मैं मेछा ल मुड़ दूँ। अरे जा, तोर भागे के टूरी नहीं है, जहाँ जाबे तहाँ जा। कुछ खोना है, कुछ पाना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर अलवा जलवा वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करके शेयर कर दिहा यार। अउ हमन इसे बनाथन यार, थोड़ा गलती वलती हो जाथे त क्षमा उमा कर दे करा यार। अउ वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो लाइक करके शेयर कर दिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।